25 तारीख के। एकदम धुंधला आत हे जी। मोर नाम मयंक हे कहि दे। मोर नाम मयंक हे। तोर नाम मयंक हे। तोर नाम रे, तोर नाम। चल कहीं। तोर का नाम हे? दूध अउ पेस्ट दो ठा। पेस्ट। कितना बज गया ननकू? चल ठीक है, जल्दी जल्दी बना रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, बहुत दिन हो गए, हमर घर तो काम चलत हे। एती बाड़ी साइड के आंगन तो बन गए हे, लेकिन अभी बाहर के आंगन नहीं बने हे संगवारी हो। तो वही मतलब ढलाई वलाई वाला काम चलत हे बाहर के, तो मैं दिखात हँव आप मन ला बाहर जाके संगवारी हो बैक कैमरे से। और बने रहो संगवारी हो व्लॉग में शुरू से लेके लास्ट तक, और व्लॉग एंजॉय करो आप मन, ठीक है संगवारी हो। देखो संगवारी हो, एकर काम चलही अभी, ये दे एकर ढलाई होही, ये दे मसाला बनत हे अभी। एती से जाके दिखात हँव। ये दे। एकर आज काम चलही। मसाला बन गए हे। एकर ढालत हवय अभी। सब लगे हे काम में, मैं वीडियो बनात हँव। ज्यादा हो जाथे का गा? तो देखो, ओती अभी काम चलत हे। बैक कैमरा से दिखात हँव। ऐसे ऐसे होवत हे। कैसे होवत हे गा? तो संगवारी हो, हमर घर अभी कुछ कुछ बनात हे। कल मकर संक्रांति हे, तो तिल के लड्डू बनात हे। तो चलो संगवारी हो, मिल के बनाथन और बने रहो व्लॉग में और देखो, और मैं दिखात हँव बाहर के काम ल भी। तो बने रहो संगवारी व्लॉग में। अउ हमर घर अभी लाइट नहीं हे संगवारी हो, लाइट कट गई हे, लाइट शाम के आही, रोज ऐसे ही होत हवे, मतलब शाम के आथे 5 बजे, 6 बजे संगवारी हो, दिन भर लाइट नहीं रहे, तो इसलिए एकदम धुंधला धुंधला से दिखथे रूम में बनाबे व्लॉग ल। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, मैं दिखात हँव आप मन ला। का का बनात हन? का का बनाबो? लड्डू अउ खुरमी। तो संगवारी हो, हमर घर बनाबो लड्डू अउ खुरमी, तिल के लड्डू। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। यार, अपन खड़बड़ खड़बड़ काय काय करत हे। तेल चालू, देखत नहीं, देखत नहीं। थोड़ा सा हो गया ना, खाते से ज़्यादा नहीं। बना था इनको। थोड़ा गरम करना है बस ना। बंद करना। जिंजर चीनी डाल दो। दे दे, कलौंजी दे दे। नमक डाल, नमक डाल दे। अरे, देख तो गुड़ ला। अतना लग तो जाना चाहिए। देख ले, पूछ ले। देख तो दिया तो। बता ला जान डारबो, तुमन गुड़ ला कतका करना तेला बता दे। एती एमन के दे खुरमी बना। संगवारी हो, लाइट नहीं ना, तेकर वजह से बहुत अंधेरा अंधेरा आत हे। दे खुरमी की तैयारी। हमू दहा खुरमी, हमू दहा, तू हमन ला लड्डू देबो। ए दे, थोकन पानी कर दे। हाँ, थोड़ा। ठीक है ना? एकदम थोड़ा सा पानी करत हूँ। ए, अरे बस, एका ज्यादा नहीं करो। संगवारी हो, देखो, हमन का बनत हे मकर संक्रांति के लिए लड्डू, के लड्डू। चाय बना सका। एती एदे तेल गरम होत हे खुरमी बर, एती बनत हे लड्डू। ज्यादा मत हो जाही गुड़ हर जी। महू तो खाते गुड़ ज्यादा हो गया, गुड़ हल्का ज्यादा हो गया। ज्यादा हो जाही तो। आ देख ना कू पागल, तुमके तेल गरम हो गया दे। देखा। ये हो गई तइसे लागत है ना, थोड़ा सा, थोड़ा सा लगी। हो गया का? नहीं, नहीं, नक्कू, अगर ज्यादा पकही ना तो फिर लड्डू बंधाई नहीं। वो दे, नक्कू पट पट करत हे। अभी चालू कर। संगवारी हो ए दे, हमन के लड्डू बने शुरू हो गए। डालत हन तिल ला। ज्यादा हो गए गुड़ कस लागत हे, फिर मुर्रा डालबो। बंद कर ना काहे ला? चल, खुरमी के लिए। छी, एकदम अड़की चटवाल तुमन काम करे हुई है यार। ई, अपने से धर के खोवा। हमर का कतका कन चटवा हे देव। नीचे, नीचे उतार के मिला, नीचे ले आ। पानी छोड़े अच्छा से। अरे दोनों हाथ में कर। सुंदर बनता है। रसगुल्ला वाला बनात करा ना। ऐसे तो बनाए रहे सोनू, देख रहे हैं डब्बा। अब कौन सा डब्बा में पूछना? कॉफी वाला। तो समझ गए, छोटे च रही सही करके। छी यार, दादू तो कैसे करत हस यार? कैसे करत हस? नहीं बना दे। लड्डू। लेकिन लसरा ना गुड़, कोनो बड़ा दिखत नहीं। मस्त दिखत ना? ये देख, खुरमी के खाने में। खुरमी, खुरमी। खुरमी खुशबू भी बहुत अच्छा आथे। खाना खा। देखो संगवारी हो, हमन के वाला ढलाई हो गए हे गेट के बाहर। हा दिखात हूँ मैं, हा एती से, रोड से। देखो, ऐसे ऐसे करके डिजाइन कर दे मिस्त्री हा, पूरा लाइन खींच खींच के। बहुत बड़े संगवारी हो, हमन के घर हा, हमन के आंगन हा, देखो। छत्तीसगढ़ी में कहना रे। मस्त दिखत ना, अच्छा दिखत ना। सही तो मस्त दिखत ना। हाय कर ऐसे करके। मोर नाम मयंक हे कहि दे। मोर नाम मयंक हे। तोर नाम मयंक हे। तोर नाम रे, तोर नाम। चल कही। तोर का नाम हे? मयंक। हाँ, तो कही ना उसने। मेरा नाम मयंक कठौते है। मेरा नाम मयंक कठौते है। गुड। कितना बज गए ननकू? चल ठीक। ठीक है, जल्दी जल्दी बना रहे। मस्त दिखत हे। खाहाँ अब एक ठा। अरे गरम हे। संगवारी हो, हमन जात हन रोड अभी सामान ले बर, काबर कि हमन कल जाबो कहीं घूमू। कल मकर संक्रांति हे, त संगवारी हो, हमन कल जाबो पिकनिक। त कल ही हमन कुछ कुछ सामान ले बर जात हन, त बने रहो आप मन ब्लॉग में। प्याज, डिंग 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 डिंग, एदे दूध, एदे अउ कछु कछु। गरम मसाला, चिकन मसाला, नमक, हल्दी, मिर्च पेस्ट, पानी पाउच, पापड़, प्याज, सब मिल सब। ओती के हनो, ओती के हनो, ओती के घर के। पिकनिक जाबो ना तेकर। कल? हाँ। परसों जाबो। तीन पैकेट दूध अउ पेस्ट दो ठा। पेस्ट। जीरा 5 के। जीरा एक। अउ पाँच वाला मसाला तीन ठा। जीरा के बाद तीन ठो मसाला। अउ कश्मीरी मिर्च दो ठा। दो कश्मीरी। गरम मसाला दो ठा, 10 वाला। दो कश्मीरी के बाद दो ठो गरम मसाला। हाँ। हल्दी वाला, हल्दी 10 के एक ठा, सर्फ एक ठा। अउ पापड़ एक ठो 10 वाला। काला नहीं लगना है? अउ पापड़ 10 के एक ठा। तो संगवारी हो, हमन आगे रहे रोड से सामान लेके, ओकर बाद से मैं कोई भी वीडियो नहीं बनाए रहे हूँ। अउ कल हमन पिकनिक जाबो संगवारी हो, कल मकर संक्रांति हरे, त इसलिए का बोलथे, मोर दी मन आत हे, किट्टू मन सारंगढ़ से। त मैं आप मन ला थोड़ी देर में मिलहूँ संगवारी हो, मन आ पाही त बने रहो व्लॉग में, ओकर बाद मैं व्लॉग खतम करहूँ। तो संगवारी हो, आज मोर भाई के बर्थडे हरे, त दी मन आइसे सारंगढ़ से, किट्टू मन हर, त ओकर बर केक लेके आइसे। त अभी हमन डेकोरेशन करत हन संगवारी हो, डेकोरेशन नहीं, बस खाली ये दे फुग्गा ला फुलो के बस केक कट करबो संगवारी हो। और पूरा फैमिली एक साथ हन, आज पापा भी आगे बलौदा बाजार से कल के, त हमन अभी केक कट करबो और तेकर बाद मैं वीडियो ला एंड करहूँ संगवारी हो। त देखो, एंजॉय करो आप मन आगे मोर भाई के बर्थडे वाला जो केक कट होथे ते जगह के मोमेंट ला एंजॉय करो संगवारी हो। अब माँ कहाँ है? 1 करोड़ फंस जाएगा। शुभम सूर्यनारायण का सुपर मार्केट है। मैं तो सुपर मार्केट सूर्यनारायण के एको घनी गए गा। सुपर मार्केट खुले नया, बहुत बड़े। तो 1500 कमाई है ना। 25 तारीख है। एकदम धुंधला आत हे जी। तुमन बता काय है ना रे, लइका हो? अरे मम्मा, टेंशन मत ले। ये राजेश के बेटा है। चलो, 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 चलो भाई। गाना गाओ, गाना गाओ। पकड़ो अच्छे से। Happy birthday to you, happy birthday to you. तो संगवारी हो, किट्टू मन आ गे हावय अउ खाना पीना चलत हे। आज मोर भाई के बर्थडे रहिस, त थोड़ा सा बर्थडे सेलिब्रेट भी करे हन। ओमन दी मन केक लेके आए रहिस। त संगवारी हो, आज की वीडियो में आप मन बहुत एंजॉय करे हो, हमन भी करे हन। अब कल मिलबो पिकनिक के टाइम, कल हमन जाबो पिकनिक। त बने रहो संगवारी हो व्लॉग में। अब कल मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।